रौरा की कब बतैले कि हम ड्रीम 11 से 1 करोड़ रुपया जीत गइल बानी? हमारा कितना देर बाद रौरा अकाउंट में पैसा विड्रॉल हो गइल? जैसे कि टोटली रौरा भी कट छपट के कितना पैसा अभी आ गइल अकाउंट में? एकरा पहले रौरा कुछ हमारा कुछ नॉलेज ना रहे भाई। ऐसे नहीं हो जाला। वजह से फ्लाइट से नहीं पैसा से पहले रौरा का करम? पैसा ले ये झोपड़ी हटे और एजे से बिलोंग करेले भाई के नाम पर गुड्डू कश्यप और एक जी नमस्कार प्रणाम दोस्तों। अभी अभी हम पहुंच गए बानी गायघाट अपना गांव में और एहिजा एगो भाई ड्रीम 11 से 1 करोड़ रुपया जीतल बाने और ई रुपया के खुशी रौरा लोग देख सकत हैं कि हाथना पब्लिक के इकट्ठा कइले बाने और बक्सर जिला में चौथा बार ई जीतल बाने। और भाई से भी बात कराएं, बन रहे हैं वीडियो में लास्ट तक। सबसे पहले भैया हमारा चैनल में और स्वागत बाटे। नमस्कार सबके श्रोतागण के सबके भी स्वागत बाटे। रौरा कितना रुपया ड्रीम 11 में लगैले रहे? हम तो 49 रुपये लगेले रहनी है। और ई कहिया के मैच हटे और कहाँ कहाँ से टीम रहे? देखो उतना तो टीम के मतलब कि हमारा ओकर नाम नहीं कहा, हर की क्या के नाम बटे हटे, मतलब कि अदर देश के हटे, अपना इंडिया के ना है सब खिलाड़ी के। 11 में 49 रुपये लगेले रहनी हम, जो में 10 तारीख रहे 10 तारीख रौरा ई मैच लगैले बानी। 10 तारीख रहे 10 तारीख रहे 2:45 में रहे। हाँ, 2 टीम लगेले रहनी, 2 टीम लगेले। और रौरा कितना दिन से ड्रीम 11 खेला तनी? लगभग 4 महीना से। 4 महीना से रौरा खेला तनी। कितना पॉइंट्स रौरा? हमारे पॉइंट्स रहे 1000 कुछ। 1 मिनट दिखा भी सकते हैं। हाँ हाँ रौरा दिखा सकता नहीं। और ये खुशी के माहौल बटे अपना जिला जवार अपना पंचायत के नाम और लोगों के चेहरा पर मुस्कान ला दिले बने। और भैया पॉइंट्स भी दिखाइए साथ साथ में, और हम स्क्रीन में लगा भी देम, साइड में वीडियो देख लेम जा रौरा लोग। रौरा यहाँ के माई पड़म कितना रौरा की कब बतैले कि हम ड्रीम 11 से 1 करोड़ रुपया जीत गइल बानी? हमारा से जब इनका मैसेज आ गइल न तो हमारा से बतलन कि माई 1 करोड़ हम रुपया जीतल बानी। हाँ, सबसे पहले भैया रौरा केकरा के खबर कहनी जब हो रौरा जीत गनी? तो पहले अभी तो हम जे भी रहे हम कहानी के मतलब पैसा जीतल बनी, लेकिन फिलहाल ऐसे के ना कहानी के हाथ में रुपया जीतल बनी, कहानी के 1 लाख रुपया जीतल बनी। ठीक बा, 1 लाख रुपया जीतल। मतलब केहू के ऐसे ना शरीर पे मतलब कि ना होला, दिल पे केहू के झटका लगे के हम ओकरा के नॉर्मल बतानी कि 1,60,000 रुपया जीतल बनी। ठीक है, हमारा ये है दूसरा देश के मैच लटे ना 1 करोड़ के बाटे 965 के मतलब 965 पॉइंट टोटल आयल बाटे। देख सकत हैं रौरा लोग, हम स्क्रीन में वीडियो लगा दें भैया। सबसे पहले जब रौरा के यहाँ नंबर 1 पर रैंकिंग कनी तो रौरा के कहीं फॉरवर्ड वॉरवर्ड कॉल भी आवत रहे? ऐसा ना ऐसा कोनो बात नहीं है। कितना देर बाद रौरा अकाउंट में पैसा विड्रॉल हो गई? जैसे कि पैसा तो आ गई, मतलब कि जीतला के बाद 15 मिनट के बाद पैसा आ जाला। 15 मिनट बाद रौरा आईडी पे आ गई पैसा, और बाद विड्रॉल कहीं हम विड्रॉल के के बाद में 12 घंटा तक समय लेलस। 12 घंटा तक लेलस? टोटली पैसा डाल दिलस 15 मिनट? टोटल ना मरल नहीं, मतलब कि 70 लाख तक कैले नहीं। एक बार 30 लाख मरने। हाँ हाँ, 2 बार में टोटली रौरा भी कट छपट के कितना पैसा अभी आ गल अकाउंट में? 70 लाख रुपया आ गल बाटे। सबसे पहला रौरा घर में केकरा के जानकारी देनी? घर में जानकारी तो ऐसे तो खाली भी बतैले परिवार से के मतलब कि इतना रुपये जीतल बानी, लेकिन अभी ना कहलें कि पैसा आइल बाटे, बस खाली कहलें जीतल बानी। कहाँ रहनी है अभी रौरा? केरला रहनी है। केरला में वजह से खेलत रहनी है? हाँ, वजह से खेलते रही। कितना दिन से रौरा खेलत नहीं ड्रीम 11? लगभग 4 महीना हो गई। एकरा पहले रौरा कुछ हमारा कुछ नॉलेज ना रहे भाई। नॉलेज ना रहे? पढ़ल लिखल हनी न तब कहते नॉलेज ना रहे। मतलब एकरा बारे में उतना नॉलेज ना रहे, कौन प्लेयर में ड्रीम 11 के उतना हमारा जानकारी ना रहे। ठीक बा, दूसरा देश के इंडिया को मैच ना हो तब लगा दिले रही। हमारे देखिए एगो कहा एक यूट्यूब में देखा, यूट्यूबर भी बताते रहे कि जैसे कि मान लो कि जो 100 रुपये फालतू खर्चा आप कर रहे हैं, वो 100 रुपये का आप इसमें खेलिए, तो मतलब वही आदमी के हम देखते हुए ये अपन काम कोई नहीं। आज ये मुकाम पर रौरा हासिल करने रौरा पहले ऐसा लागत रहे जे हो? देखिए ऐसे बात नहीं के, मतलब कि यूट्यूब में तो देखते रहे कि भाई फलाना आदमी जीतल है, जगह आदमी जीतल है, तो हम कहनी कोशिश कर जाओ और कोशिश जारी रखनी है। बक्सर जिला में रौरा चौथा स्थान पर बानी। एकरा से पहले 3 गो भाई जीतल मान लो, लेकिन चौथा पर रौरा बानी। धन्यवाद हो भाई लोग के। और घरे रौरा आवे में का लेट हो गई माने कैसे है? नहीं वजह से फ्लाइट से ही नहीं, तो फ्लाइट से केरला से बेंगलुरु कैले रहे, बेंगलुरु से दिल्ली, फिर दिल्ली एक जैसे सिग्नल ना मिलल, 1 घंटा तक ऊपर घूमते रहे, सिग्नल ना मिलल तो पटना में 1 घंटा? पटना में, हाँ पटना में 1 घंटा। तो वही जगह से हमारा के दुर्गापुर ले गई,
दुर्गापुर लमसम वजह से 2:30 बजे से प्लेन उड़ान भरलस, एजा 3:30 बजे के आसपास में छोड़ दलस। आवत आवत रउरा रात हो गए काहे से कालो हमनी के आए। हाँ लेट हो गई प्लेन के, अभी अब का करबो, लेट हो गई। मम्मी जी रउरा कितना खुशी बाटे कि राउर बेटा जिला जवार अपना जिला तक ले सबके चेहरा पर मुस्कान ला देले हम बाड़े। खूब खुश बानी, भगवान खूब छपर फाड़ के हमके देले बना। हाँ हाँ अब हमारा टोला महला के खुशी बा। पैसा से पहले रउरा का करम। पैसा ले भगवान 4-5 गो नाती देले बना, हाँ टूटही पलानी बा। शादी विवाह हो गइल बा भैया के। हाँ शादी ब्याह हो गल बा, इनका दे से 4-5 गो बाल बच्चा बा। जगह जमीन नहीं खे, हाँ जगह जमीन होई, घर दर बनी, बाल बच्चा के पढ़ाई लिखाई होई। हाँ हाँ अपना ला का करम। अपना खातिर यहाँ लो बनल लो। यहाँ लो बाड़ा लो तो रउरो कुछ ख्वाहिश होई नु कि हाथ ना पैसा आइल बा तो कुछ कर ली अपनो खातिर। यहाँ लोग के जौन बुझाई तन हमरा के करिहन लो। अच्छा हाँ और और मालिक कहाँ बने। मालिक तो चौकी गोइल बना। देख सकते हैं जी इतना भीड़ लगल बा। और भाई के घर भी हम दिखा देता नहीं कि कैसन घर से बिलोंग करेले। और ई हमरा जहाँ तक भैया ये बुझाता कि एकरा में 99% लक के और 1% अपना एकरा में बाटे पहले तो दिमाग के, और ओकरा बाद दिमाग अगर सही बाटे तो लक भी साथ दी, ठीक ना। लक के भी काम बा, दिमाग के भी काम बा, दोनों जानकारी ज्यादा चाहिए। हम दिखाओ तनी भैया आप लोगों के। और एजे से बिलोंग करेले भाई के नाम पड़ी गुड्डू कश्यप और 1 करोड़ रुपया जीतल बाने ड्रीम 11 से। और अपना गांव जिला जवार में सबके चेहरा पर मुस्कान ला देले बाने। माई इहे माता जी राउर घर पड़ी नु। पहले एकरा से पहले रउरा बुझात ला जे हमनी के इतना पैसा देखे के मिली कि ना मिली। कितना पैसा तक देखले बानी रउरा। हम तो इतने 1 लाख 1.5 लाख देखले रहनी हम। बाकी ई दिल में रहल कि भगवान हमके कबो खुशी दी हन। हाँ। जब बाल बच्चा हती चुकी से पोस के पैदा कर दी हनी, हेता बड़ा हो गई तो हमरा आशा रहा दिल में कि हम कबो बड़ हो खब। पढ़ावे में इतना खर्चा कइले रहनी। हाँ कैले रहनी हम। 70 लाख थोड़ी। सुनी ई रहे कि हम गरीब तो रहनी है, बाकी ई दिल में रहे ना कि हम चांदा मांग के हम तो के पढ़ाई। बाकी पढ़ाई अपना मर्जी से हमारे लड़का पढ़ाई छोड़ले बना। बाकी बाबू माई के आत्मा में रहे कि ना हम सकब तो चंदा मांग के पढ़ाई। लेकिन पढ़ाई इतना हमरा दिल में खुशी रहल है। तो घर बनी नु अब घर बनी, जमीन ले आई। कई गो और लड़का बनन जा। 2 जना। 2 जना छोट हनी के बड़ हनी। बड़ हन। बड़ हनी एकरा से छोट बनी। उनको शादी ब्याह हो गलो, उनको 3 गो बाल बच्चा बा। दोनों जना लोग के शादी हाँ, हो गइल बाटे। 3 जनी लड़की बड़ी जा, उन्हें लोग के शादी ब्याह हो गइल। यहाँ के वाइफ कहाँ बड़ी। घरे बड़ी। घरे बड़ी बातचीत कर सकते हैं हम घर ले। खुशी के माहौल बात करा। रउरा जौन को हम तो नहीं रउरा बता दी। यहाँ के का पड़म रुके तनी बहन भी आइल बाड़ी, तनी बहन जी से भी बात करा दी। रउरा कितना खुशी बाटे भाई जी। तो बहुत खुशी बा। हैं रउरा के कब खबर देले कि ए बराई नहीं है कि पहले से एजे रहनी। हम पहले से एजे रहनी है। तो रउरा के खबर कब देले भाई जी। हाँ भाई हमार खुशी से खबर कर देले रहला ना कहीं से। हाँ हाँ ये झोपड़ी से भैया बिलोंग करेले गुड्डू कश्यप नाम पड़ी भाई के। और भाई के वाइफ से भी बात करम, शादीशुदा बाड़े और 2 गो बाल बच्चा बा मैया ना। 4 गो इनका बाल बच्चा। 4 गो लड़का है, 1 गो लड़की। हाँ तो आओ तनी वाइफ से भी बात करा दे। भैया के घर जौन की ड्रीम 11 से 1 करोड़ 10 तारीख के मैच लगेले रहले भैया। और वो अपना देश से ना दूसरा देश से मैच लगेले बाने। और भैया लगा के 1 करोड़ रुपया जीतल माने ड्रीम 11 से। अभी हम उनका वाइफ से बात कराइम और बहुत सारा जानकारी लेम कि वाइफ के कब अपना गिफ्ट देले कि हम 1 करोड़ ड्रीम 11 पर विजेता भइल बानी, 1 नंबर रैंकिंग पर बानी। तो कहाँ बानी मैया कब रउरा के खबर कैले कि हम जीत गइल बानी। फोन ऑन कहनी राती में कि सुबह में पता चला। 2-2:30 बजे। अरे तो उठा ली का दिक्कत बाटे। 2-2:30 बजे आपका खुशी के माहौल बाटे तो ओकरा में लजाए के का बा रउरा। लजाए के बा, खुशी के माहौल बता लजाए का बा। हाँ तो कब रउरा के खबर कैले। 2-2:30 बजे। हाँ कि जीत गइल बानी। पूरा कहते कि 1-1.5 लाख के बतैनी, इतना ना बतैनी कि हम 1 नंबर पर रैंकिंग कैले बानी और 1 करोड़ जीतल बानी। हाँ। रउरा से बतैले रहो। हाँ हमसे बतैले बनी कि 1 नंबर पर बानी और 1 करोड़ जीतल बानी। हाँ ये रही है वाइफ पत्नी को हम। और भाई देख सकते रहो कि इहे झोपड़ी के घर से गुड्डू कश्यप बिलोंग करेले। और अपना पंचायत, अपना जिला, अपना प्रखंड के सबके चेहरा पर मुस्कान ला देले बाणे। और भाई ड्रीम 11 से 1 करोड़ रुपया जीतल बाणे। इतने कह के